पर नुआ ओडिशा सरकार गठन हेले एवं ओडिशा सरकार मान्यवर मुख्यमंत्री एवं मान्यवर दुई जन उपमुख्यमंत्री दिल्ली गस्तर जाइछन्ति। मान्यवर प्रधानमंत्री को भेटिछन्ति, अन्यान्य केंद्रीय नेतृत्व को भेटिछन्ति, माननीय राष्ट्रपति महोदय को भेटिछन्ति एवं एटी कहीकरी जाइछन्ति जे विकसित ओडिशा संपर्क रे से आलोचना करेंगे। तेणु ओडिशावासी आज बोधे दिल्ली प्रत्यावर्तन करेंगे। ओडिशार नेतृमंडली मान्यवर मुख्यमंत्री एवं दुई जन मान्यवर उपमुख्यमंत्री। तेणु ओडिशावासी चातक भले अनै रही विकसित ओडिशा पाई मान्यवर प्रधानमंत्री सहित राष्ट्रपति सहित एवं केंद्रीय अन्यान्य मंत्री एवं नेतृमंडली सहित ओडिशार नेता मान कौन आलोचना कले एवं ओडिशा पाई कौन प्रतिश्रुति नहीं फेरुछन्ति सेटा जानिबा पई ओडिशावासी आज आग्रह सहित अपेक्षा करिछन्ति। विकसित ओडिशा गठन करबाकू हेले ओडिशार अर्थनीति को आहुरी समृद्ध करबाकू पड़िबो। 24 वर्ष काल नवीन बाबूଙ୍କ नेतृत्व रे ओडिशा आर्थिक दिगरे मध्ये अनेक विकास लाभ करिछि, विकसित होइछि। आम आशा करूछु जे जेहेतु वर्तमान डबल इंजिन सरकार कहा जाउथला एवं डबल इंजिन सरकार है। ओडिशा रे भी भारतीय जनता पार्टी सरकार, दिल्ली रे भी भारतीय जनता पार्टी सरकार। तेणु विकसित ओडिशा पई जहाँ जहाँ आवश्यक से सबू केंद्र सरकार ओडिशा सरकार का परामर्श क्रमे ग्रहण करेंगे। ये आशा ओडिशावासी करिसंती। आमे बहुत दिन ओडिशार अर्थनीतिर विकास पई ओडिशा एक खनि अंचल, खनि प्राधान्य प्रदेश ओडिशा, बिहार झारखंड भलिया एवं कोयला होची आमर खनिज पदार्थ। बहुत दिन ओडिशावासी दाबी, ओडिशा सरकार दाबी एवं ओडिशार सबु राजनीतिक दलर दाबी कोयला उपरे रॉयल्टी वृद्धि करा जाऊ। आपण जानती जे आगरु प्रति 3 वर्ष थरे कोयला रॉयल्टी केंद्र सरकार वृद्धि करुथिले। आमर जानिबारे मोर जते दूर मन पड़ुछि 2013 मसिया पर ठारू कोयला रॉयल्टी रो वृद्धि घटी नाही। ओडिशा सरकार का बारंबार निवेदन अनुरोध, मान्यवर पूर्वतन मुख्यमंत्री श्रीयुक्त नवीन पट्टनायक बारंबार अनुरोध निवेदन, प्रधानमंत्री को एवं अन्य विभागीय मंत्री मान को पत्रालाप, साक्षात्कारी आलोचना एवं अनुरोध एवं ओडिशा विधानसभा रे सबु दलर सदस्य मानकर दाबी सत्वे कोयला रॉयल्टी को वृद्धि कले नाही केंद्र सरकार। आम आशा करूछु विकसित ओडिशा गठन पई जो अर्थर आवश्यकता हबो कोयला रॉयल्टी वृद्धि कले अनेक परिमाण से आशा पूरण हो एवं आमर पूर्ण विश्वास ओडिशावासी आशा विश्वास जे आमर नूतन मान्यवर मुख्यमंत्री एवं दुई जन उपमुख्यमंत्री ओडिशा सरकार तरफ ओडिशावासी तरफ दिल्ली रे आलोचना करी निश्चय आसीथिबे एवं आमे एक शुभ संवाद अपेक्षा अच्छु कोयला रॉयल्टी विषय। तृतीय कथा होची जे आमर ओडिशार बहु दिन दाबी जे आगु ताको कहा जाउथला स्पेशल कैटेगरी स्टेटस बोलिकरी, परवर्ती काल कहगला जे स्पेशल स्टेटस स्टेट एवं आमर बहुत दिन दाबी विधानसभा भी दाबी होईची। ओडिशा रे सबु दलर लोक दाबी करिसंती, भारतीय जनता पार्टी मध्य दाबी करिसंती एवं एटा ओडिशा जनसाधारण बहुत दिन दाबी, ओडिशा विधानसभा दाबी, ओडिशा सरकार दाबी। मान्यवर पूर्वतन मुख्यमंत्री श्री नवीन पट्टनायक बारंबार ए संपर्क केंद्र सहित आलोचना करिसंती। तेणु आम ओडिशावासी आशा करूछु जे जो स्पेशल स्टेटस स्टेट रो मर्यादा देले विकसित ओडिशार कार्य आहरी द्रुततर होबो, आहरी गतिशील होबो। तेणु आम आशा करूछु जे ओडिशार मान्यवर नेतृमंडली केंद्र सरकार सहित ए विषय में आलोचना करिथिबे। आज ओडिशावासी आशा रखिछन्ति जे मान्यवर मुख्यमंत्री, मान्यवर दुई जन उपमुख्यमंत्री ओडिशावासी तरफ ओडिशा सरकार तरफ ए संपर्क में निश्चय दाबी उपस्थापन करिथिबे एवं किछि आशाजनक उत्तर निष्पत्ति नहीं फेरी सेटा आज ओडिशावासी आशा रखिछन्ति। आमे समस्ते आशा रखिछु। सर गोटे कथा आपन देखा काल आभिमुख्य बदल राज्यसभा आप विरोध दल भूमिका नहीं हंगामा आगु कि भाव में भूमिका रही देखो आम सब बेले इश्यू वेस्ट आमर समर्थन व विरोध इश्यू वेस्ट थिला जहाँ राष्ट्र स्वार्थ संपर्कित इश्यू एवं विशेषकर आम जेहेतु एक प्रादेशिक दल ओडिशार जनमानसर आम प्रतिनिधित्व करूँ ओडिशार स्वार्थ प्रसंग जितेबाला बाधाप्राप्त हुए आम विरोध करिछु एवं जनसाधारण स्वार्थ जिते बाधाप्राप्त हुए ओडिशार स्वार्थ जिते बाधाप्राप्त हुए
ଏବଂ ସାମଗ୍ରିକ ଭାବରେ ରାଷ୍ଟ୍ରର ସ୍ୱାର୍ଥ ଯେତେବେଳେ ବାଧାପ୍ରାପ୍ତ ହୁଏ ଆମେ ତାକୁ ବିରୋଧ କରିଛୁ। ଆମର ସେହି ଭୂମିକା ଏବେ ବି ଅଛି। ଯେମିତି ନିଟ୍ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆଜି ଭାରତବର୍ଷର ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କର ଭବିଷ୍ୟତକୁ ଅନ୍ଧକାର ଭିତରକୁ ଠେଲି ଦିଆଗଲା। ଆଜି ସେ ସମ୍ପର୍କରେ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ହୁଳସ୍ଥୁଳ ହେଉଛି, ଅଚଳ ହୋଇପଡ଼ିଛି ଏବଂ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ତାର ଆଭିମୁଖ୍ୟ ଏ ସମ୍ପର୍କରେ ସ୍ପଷ୍ଟ କରିଛି। ତେଣୁ ଆଗାମୀ ଦିନମାନଙ୍କରେ ବି ଯେତେବେଳେ ଓଡ଼ିଶାର ସ୍ୱାର୍ଥ ବ୍ୟାହତ ହେବ ବା ସାମଗ୍ରିକ ଭାବରେ ଭାରତବାସୀଙ୍କ ସ୍ୱାର୍ଥ ବ୍ୟାହତ ହେବ, ସମ୍ବିଧାନର ମର୍ଯ୍ୟାଦାର ଉଲ୍ଲଂଘନ କରାଯିବ ଏବଂ ତାକୁ ଆମେ ବିରୋଧ ଅତୀତରେ ବି କରିଛୁ, ବର୍ତ୍ତମାନ ବି କରିବୁ, ଭବିଷ୍ୟତରେ ବି କରିବୁ। ଏବେ ଅଧିକ ଉଦ୍ବୋଧ ହେଲା କି ସ୍ୱାର୍ଥ ବାଧାପ୍ରାପ୍ତ ହେଉଛି, କାରଣ ଏଇ ଦୃଶ୍ୟ ଯେଉଁ ଆମେ ଦେଖିଲୁ ରାଜ୍ୟସଭାରେ ସ୍ୱର ଶାଣିତ ହେବା ଆକ୍ରମଣ। ନାଇଁ, ମୁଁ ବାରମ୍ବାର କହୁଛି, ତାକୁ ପୁଣି ଥରେ କହୁଛି ଯେ ଅତୀତରେ ମଧ୍ୟ ଇସ୍ୟୁ ବେସ୍ଡ ସମର୍ଥନ ବା ବିରୋଧ ଆମେ କରିଥିଲୁ। ଯେତେବେଳେ କୌଣସି ଜନସାଧାରଣଙ୍କ ସ୍ୱାର୍ଥ ବ୍ୟାହତ ହେବାର ଆମେ ଅନୁଭବ କରିଛୁ, ଆମେ ତାକୁ ବିରୋଧ କରିଛୁ। ଯେତେବେଳେ ଆମେ ଅନୁଭବ କରିଛୁ ଓଡ଼ିଶାର ସ୍ୱାର୍ଥ ସମାହିତ ହୋଇଛି, ସାଧିତ ହୋଇଛି, ଆମେ ସମର୍ଥନ କରିଛୁ। ରାଜ୍ୟରେ ବି ଆପଣ ପ୍ରମୁଖ ବିରୋଧ ଦଳରେ ଅଛନ୍ତି, ତ ଆଗାମୀ ଦିନରେ ଏ ଆଭିମୁଖ୍ୟ ରହିବ ରାଜ୍ୟରେ ବି? ଆମେ ବାରମ୍ବାର କହୁଛୁ ଯେ ଓଡ଼ିଶାର ସ୍ୱାର୍ଥ ସହିତ ଆମେ କେବେ ବି ସାଲିସ ଅତୀତରେ କରିନାହୁଁ, ବର୍ତ୍ତମାନ ବି କରିବୁ ନାହିଁ, ଭବିଷ୍ୟତରେ ମଧ୍ୟ କରିବୁ ନାହିଁ। ବିମାନ ବନ୍ଦର ଘରୋଇକରଣ ନେଇ ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ ଉଠୁଥିଲା ପ୍ରଶ୍ନ, କାଲି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସଞ୍ଜୟ ଦାସ ପ୍ରେସ୍ ଜାରି କରିଥିଲେ। ତ ଆଗାମୀ ଦିନରେ ବିଜେଡିର ଆଭିମୁଖ୍ୟ କ'ଣ ରହିବ? ସେ ସମ୍ପର୍କରେ ସରକାର ଯେଉଁ ଚୂଡ଼ାନ୍ତ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବେ, ବିଜେପି ତାର ଆଭିମୁଖ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ କରିବ। ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ ଆହୁଜା ନିଯୁକ୍ତି ପାଇଲେ କାଲି ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର। କିନ୍ତୁ ସେଇଟା ସରକାରଙ୍କର ପ୍ରିରୋଗେଟିଭ୍, ସେଟା କାହାକୁ ସରକାର ତାଙ୍କର ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ କରିବେ, ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ପ୍ରିରୋଗେଟିଭ୍ ଅଫ୍ ଦି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ। ଓଡ଼ିଆର ଅସ୍ମିତା କଥା କହୁଥିଲେ, କିନ୍ତୁ ଅଣ ଓଡ଼ିଆକୁ 38 ବର୍ଷ ପରେ ଅଣ ଓଡ଼ିଆ ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ ହେଲେ। ଆପଣ ଆଉ କିଛି ଦିନ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ। ଯେଉଁମାନେ ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତାର କଥା କହୁଥିଲେ, ଆମେ ତ ଗର୍ବିତ। ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତାର ଭାବନାକୁ ଯଦି ଜାଗ୍ରତ ରଖାଯାଇପାରିବ, ଆମେ ଓଡ଼ିଆ ଭାବରେ ଆମେ ଗର୍ବିତ। କିନ୍ତୁ ଘରେ ପଶୁ ପଶୁ ଚାଳ ବାଜିଲାଣି, ଏଥିରୁ ଆପଣ ସ୍ପଷ୍ଟ ଅନୁମାନ କରିପାରୁଥିବେ।